बा सोटे पे भी कॉल जैसे सटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा चटना बा ढोरी चटना बा। मिक्स बाय अनमोल रिकॉर्डिंग स्टूडियो सनवर्षा। देखी के हमके करे रंगदारी मिले बोलावे बहरिया हो का कहीं सखी केतना सतावे सोइया बारे सहरिया हो सोइया बारे सहरिया हो। देखी के हमके करे रंगदारी मिले बोलावे बहरिया हो का कहीं सखी केतना सतावे सोइया बारे सहरिया हो सहरिया हो। देखे में लागे खर कटना बा देखे में लागे खर कटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा सोटे पे भी कॉल जैसे सटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा चटना बा ढोरी चटना बा। मिक्स बाय अनमोल रिकॉर्डिंग स्टूडियो सनवर्षा। ध्रुव जहांगीर बाटे बेशरम माने ना हमारे बात हो अपना बलमुआ से कैसे बताई कदी कहियो घात हो कदी कहियो घात हो। ध्रुव जहांगीर बाटे बेशरम माने ना हमारे बात हो अपना बलमुआ से कैसे बताई कदी कहियो घात हो बलवंत करे रोजे रटना बा बलवंत करे रोजे रटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा चमार जी के लइका ढोरी चटना बा सोटे पे भी कॉल जैसे सटना बा